गुजारे थे जो लम्हे प्यार के, हमेशा तुझे अपना मान के, तो फिर तूने बदली क्यों अदा, ये क्यों किया? ओ, ओ, कभी जो बादल बरसे मैं देखूं तुझे आंखें भर के, तू लगे मुझे पहली बारिश की दुआ, तेरे पहलू में रह लूं मैं खुद को पागल कह लूं, तू गम दे या खुशियां सह लूं साथिया। टेंशन नहीं ସେଇଟା ହଉଛି ପାଇଁ ଏମିତି ସ୍ମେଲ୍ ଆସୁଛି ନା ସ୍କିନ୍ ନ କମି କିନ୍ତୁ ଏମିତି ହୁଏ ଏ ମୁଁ ଧୋଇ ପାରିବିନି ଅଛି ଏ ପାଉଡରଟା କ୍ୟାଣ୍ଡିଡ୍ କ୍ୟାଣ୍ଡିଡ୍ ପାଉଡର ମୋ ନାକରେ ଟିକେ ପକେଇଦେଲ। ପକେଇ ଦିଅ ଏବେ। ରୁହ ପିଙ୍କୁଡ଼ି କାମ ଲାଗୁଥିଲା ଆମର କିଛି ଏଇଠି ଯେତେବେଳେ ଆସେ ପାଟରେ ଟିକେ ଟିକେ ଲାଗେ।